এটা টেকলর লকা আমার বসর টায়ার ফাটি যাইছে আর সব পিলা মানে ঠিয়া উঠেছে এটা সব পিলা মানে দেখুথিব এটা বস টেকলর লকা ফাটি যাইছে চকা দেখো যার চকা কে भैया रोड तांडिया तो दाग रीटे लेने फोन स्टार्ट करके सुभाष सुभाष क्या टका रे क्या टका रे बोलते भाई क्या टका रे टायर वाटी जरूर कोई जानी क्या काडू चकार हालत देखो यार मोदे सुने फोन दिखे एडिट यार मोदे दरकार सुने ना मेदलो ये फोन ये जाने का என்ன பண்றாங்க हमारे जाइए वंडी सब पिला ठिया उठे এটা দেখো টেকলর লগা এটা চকা এটা হয়ে যাচ্ছে तमर कंपनी के नाम का टाइना के जोना काम करे टेकलर এটা ডবর কাড়া কাড়া হইছে ও এটা কাড়া হইছে ঠিক কহ কহ ঠিক এটা কাড়া হইছে ঠিক কহ ବର୍ଷା ଚାଲି ଚାଲି ଆସିଥିଲା ହଁ ଆଉ ରାସ୍ତାରେ ଫାଟି ଗଲା ଆଉ ହଁ କାଣା ଫାଟଲା କେନ୍ତା ଫାଟି ଗଲା ଏଇଟା ଫାଟି ଗଲା ତ ଫାଟି ଗଲା ଆଉ 2 ବର୍ଷ 3 ବର୍ଷ ପୁରୁଣା ଗାଡି ଫାଟୁ ନାହିଁ ଆଉ ଭାଗ୍ୟ ଭଲ କହ এটা কাড়া হইছে ভাই हेलो गैस देखी पारुथे आमे मरु बची गनु हमर बस पूरा फ्रैक्चर हो जाइए ये आड़ देखी पारुन